मेहरबानी सां पंहिंजे एहसान सां इंसान खे पैदा करे हिन ज़मीन ते मोकिलियो। हालांकि उन्हें कहा कि हूरूं मलाइक जिन ऐसे भला से पैदा कया। नबी मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रसालत ॾेई क़ुरान ॾेई सॼी हक़ीक़त सम्झाई। असीं जेकॾहिं हालांकि उन्हें कहा कि हूरूं मलाइक जिन ऐसे भला से पैदा कया। नबी मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रसालत ॾेई क़ुरान ॾेई सॼी हक़ीक़त सम्झाई। असीं जेकॾहिं उन ते अमल करियूं हलूं असां लाइ दुनिया जी का बि मुश्किल ॻाल्हि न आहे। अलाह साईं जेके पंहिंजा बुज़ुर्ग नवाज़िया ऐं जिन खां सचा इम्तिहान वरितई, नबियनि खां वरितई, औलियानि खां वरितई, बुज़ुर्गनि खां वरितई, आशिकनि खां वरितई, और वो रब जे दीदार ॾिसण में इहे इम्तिहान ॾिनो। उन जो मिसाल असांखे शाइर दरवेशनि छा सम्झायो आहे जी ज़िक्र करे ॿुधायूं था कहिड़ो त उहे आशिक कहिड़ा, औलिया वली कहिड़ा, नबी पैगंबर कहिड़ा, इहो नंबरवार सिलसिलो साराया सजो धणी जो लाड़ो है लौला कदे अल्लाह आशिक मोहम्मद माशूक ऐं आशिक घुरायो फला कदे। केड़ो इश्कला है मोहम्मद जो, गौर करे ॻाल्हि। अल्लाह आशिक मोहम्मद माशूक ऐं आशिक घुरायो फला कदे। मोहम्मद महराज हलियो बरसी ॾिसंदो कदे। हाणे मजबूर चवां थो मोहब्बत जो ऐं तूं आशिक थी अखलाक ते सोनी घिड़ी हुई सीर में ॾिस दिल जे दिमाग़ ते हुनजी नेड़ न वई निंड फिटी ने चढ़ी न जे चाक ते ससुई ते सॾ कया मजू उठना न वो ताक़त धरतियूं विया न सुञ करे ई पुनल न आहे पलंग पोशाक ते राजन मुरली खई हीर लाए से हुसन जे हाक ते सैफल का वियो साथ छिजी हाणे फिटी दिल फिराक ते नीलावर विसारियो ऐं सोने मणे जे मलाक ते खोरी के वो भाकुन भुलायो जिनो शिंगारू को लाक ते भूपना रोए थी चरार ले को क्या थी वो कमलाक ते सोर साईं सरचन सद कया ने चंगवारी चाकते तो क्या थी वो गिरनार में ने बीछल जे उबाकते शीरीन फिरात शहीद था सेन ने चक्रवारी चाकते लैला रात लडे वई उठी व्या एराकते वठा नियम जने ते वो हीरा करे वो शाकते सिसो चमचमा सुल्तान जो ही निकतो वो नहाकते मोरडो लथो मांगर मच्छला रखी रबर लाकते हजरत यूसुफ बीबी जुलेखा लाउंड काणू वो वाकते राणू मातर वांगू थियो करहो काहे काकते लगो माता मुमन के जगह दुखी चढ़ी वी ताकते मारू मिठ मदीर में मुजाइन थर वारी थाकते पका के लखुन जाऊं नीए ने माकते परवे पुतम बैरान कयो मझोरे विछोड़े जे मराकते हरणी ते सद कया हजरत के दाहू क्यों दलाकते ऊंचू ये किस्मत आजू खादे ने खोराकते बोलियो कर जो बचन ले के रोले आयु रोहाकते सामू जिन सफर संभायो तोरा बादम ने के राकते
तलवार में कजला कया पशु खीर पिया कतेन असराफील उठी उठो फूके ने फेरा कतेन मिकाइल तो मिया वसाई जा कम न कला कतेन जुबरैना ने तो चलत में पैगाम ये पैगंबर पा कतेन अन्या कई जा कई थीदान बंदा हिनम बिला कतेन मौला मुखे माफी दे पर तो हिन पे ना कतेन या मेरे यारो चे यदा न गयो परवर पा कतेन वो हक जी गाल केड़ी दरवेश बुधाए छा थो समझाए ओए दरियाए ने तलाक दे आया ओ जिन विसारो रस्तो रब रसूल जो अगते जी मन गल उन्हें दरवेशन में बुजुर्गन जूं उहे केड़ियूं खबरूं अल्लाह अल्लाह ही असांजी सिंध बैतन सां हर फन सां अॻे नवाज़िल आहे पर हिन सिंध में जेके दरवेश बुजुर्ग उन्हनि जूं कहिड़ियूं ख़बरूं साराया सचो धणियूं साराया रब सधर मिठो वीर मोहम्मद पाक नबी पैगंबर अदा कर खौफ खुदा जो ई बंदा तुंदी हाणे पियो रब खां डर हिक ॾींहुं पवंदई कम क़बर सां मुकर कारो यादि कलर मूं रखिया कम करीम ते हिदायत ते भर सरवर सो भरियो यो पाणी पाक नज़र गोहर पीर बोदड़ियो वारस थींदो वर औखी में शाह इनायतों सैयद थींदो समर काजी शागंज बशकईंदो नसीर मोहम्मद नर मूं वेठो तेरो दिल पर जो जेको सहमानी है सधर मारू पीर मुल्कन में वालो जो वर रंग मेल न दे न तू शाम मर जुंग जाफर शाम जे जो चाल वहे जो चर कुतुब दीन कराड़ो बुखारी बादशाह ध्याल शाह दे नर हादी हाशम शाम तो मदारिन मजन बर मोहम्मद शाह मकाई मके में भलारो बराबर आशिक मेदन भरियो यो छने पीर छपर शेख आन जगरी जवानी ओ पारे मथे ऊपर आशिक सुला शाह मथे कोट कटर माझी मुराद शाम दाना दिलावर तख्त धनी शेख ताहिर साहिब सौदा कर जोगी जमाल शाह मुकबल शाह को हर ये बागारो पग धनी जो मिड़ने जो नंबर गाली तुझे करोड़ में जिजा दाता खोलाए न तर खावड़ में खाजाज मेरे जुट नीलू निशान पर रहबर तीर रानीपुर में साले शाम सधर पहल में दियो जामडा तारे जो नदियों वन पयु हर बड़ो पीर वंश बाहुदीन जो नालो निशान पर रोदो शाहरुख ने जो मुजड़ियो तो मुजावर शाह पंजो पंजे में जो नूरानी नजर पखो पीर परदेसी जो नगर पासे दर भवन शाह पीर भलारो मदीनन में शाह कादरी वडे कर गादी गुलाम शाह जे यथा नमाया धर रावी रतो बोराने मारो जो नबी सरते नजर समन सो प्यारो जे हसर ठाइन है दर साजन सवाई सिंध में जिते लखे जन प्या लश्कर पिंजो पापड़ी पासे में जके परवर नाइन पर शाही शेख फिर को जो दाणे पासे लहर
पीर सदर मुखे याद करी शायती के जी कंदो नो फकीर नजर मोचारो मोरबी जी कंदो विधते उमर जियो शाह जग में यो ना को शाह नर कामिल शाह कबीर जे कशे बदी कमर देहन ने जो पीर जो नालो निशा पर मेलो ते मखदूम जो मुल्कन में मशहूर पगारो पर शाम वली शाम बदे वकर अब तो फकीर हुक्म में तुझे देवान दिल पर अहमद राजोरे में जे बारी वसाया न पर जती जुमन शाम की जो भूमि पासे घर अजा सुजे अब्दुल मालिक औलिया सिंध में सुजे सरवर मिले औजा वली ने आज से कंदाने कर नजर हसन पीर हुसैन ने मुचा लवायो जर ईदो मोहम्मद अली को मैदान में जिन्ना रोहन तो नर इहा कोरठ वस थी करीम जे इहा कोरठ वस करीम जे हलाई दो है तर है बकार न जा है तो बेटे पारो कारी दो पै गुंबर बाने न बारज ने थी जो नबी रसूल जो नजर इन्हें जोड़ जुमू जा जाने खजाम दस्तगीर तुल जो कर इन्हें जी सच्चाई इन्हें जी हकीकत असा के दरवेश में छा समझायो वो सोचा कंदो सबिन जा सरवर ओ कामिल दी क़यामत वाला अलाजा बुजुर्ग अलाजा प्यारा उन्हनि ते अलाह जी छा थी जेके नवाज़ थी विया दुनिया सॼी उन्हनि जे थी उन्हनि लाइ दीदार में आहे इंतज़ार में आहे नबियुनि जो शान जिन ते इम्तिहान आयो जिन ते परखाव आयो ऐं जिन हक़ीक़त जी ॿुधाई उन्हनि जो कहिड़ो ज़िक्र हलाल उहे कहिड़ा अलाह जा प्यारा सोच कंदो सभिनी जा सरवर कामिल ॾींहुं क़यामत जे कामिल ॾींहुं क़यामत जे बारी खणंदो ॿार किथे ईसा किथे मूसा किथे लबी तूर सना ते तार किथे हूत किथे लूत किथे मूसा ले संदा सिंगार किथे हज़रत अयूब के ॾिने कीअं संदा कार हज़रत यूनुस पेट मछी जे पियो मुंहिंजा पातार हज़रत ज़िक्रिया ते कर्ज आयो कादर पाण कहार बेड़ो हज़रत नूह जो चढ़ियो अल्लाह जे आधार कड़ो खाराए हज़रत आदम के कई बीबी हवा खां धार हज़रत इब्राहिम के बचाई खड़ा खां मथ ॾेई हेकार हज़रत इस्माइल ते हुक्म थियो काती जो जे इज़ी कई इज़हार हज़रत इब्रीस बिस्त में आई वीर वॾे वीचार ख्वाजा खिजर हयात नबी जे दरिया मथे इन धकार आशिक हज़रत इलियास नबी जी जान पर मथे उबार ज़बूर लाते हज़रत दाऊद ते जोड़ वॾे जिनसार तख़्त हज़रत सुलेमान जो दावा ते हन जात धकार उन्हें जो सफल लोड़ी सीर में जिते भी लहर नदी ललकार
सम्मत बरेल जी खल खलाई काजन कया कार मंसूर के सूर्य दई दिठो पेर बड़ा तार बिलावल तो गाने में घोट कंदे कवतार किते शान सिकंदर जो किते तारा जाती तार किते आदम किते अकबर किते अफलातून किते अलादीन जा आर किते दो किते चले सरम किते विखे जा विचार सबे गायन सौदा करम लड़े लख हजार सिसे चमचमा सुल्तान जेते मथे झली मारे सोदरुले प्योरन में जेते जो छो आधार आशिक अवेश करनी जे कढा दंडल सरदार सचो संगति वो सरदार जो जे सुजाता पे प्रिय जा पार किथे अब्दुल्ला किथे अबू तालिब किथे अब्बास किथे अमीर हमदे पता हार किथे मतलब किथे मनान किथे हाशमी साहेबार जल्दी तवल तस्वीर जी सीधो वडो पीर वहार रबर रसूल जान चना चारे यार शेर रसा शहादत के करबला जे किनारे हसन मीर हुसैन जड़ा गायता बारी खड़ी बार रब पेरे तो प्रखाम ने पंजन जुरो दे धनी दातार अंधो जो अबू जने दा खाने वजन खारे सोतर जी रो तर ताऊ से गिनती न सदा दीदार पैगंबर पैदा जो उम्मत सजी जो आधार जग जाच मोजे यो बारी खण दो बार माने न बार जी मग्यानी यो सैयद लंदो सार खुशी कई वणन टिणन खुशी कई पखिन खुशी कई जंग जा जानवर उन्हनि खुशी कई जॾहिं नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजो सरदार असांजो रबर असांजो अॻवान ऐं मके में जाओ पर नबी जे ॼमण खां अॻु में बि नबी जे शान जी ख़बर उहे कहिड़ियूं ख़ुशियूं थियूं उहा कहिड़ी ख़बर थी गौर करे ख़बर ॿुध मोहम्मद जे शान जी साराया सचो धणी सबद करिया ते सतार जी वादहू ला शरीक लहू ऐं पाक परवरदिगार जी हर दहाती हामियूं वेठी नाए वार जी बड़ी सलवातूं सैयद ते सबद जवां ते सरदार जी 70,000 वरे अग आत्म खां उसे से ख़बर सिंगार जी अर्श कुर्सी लोह कलम ते लिखलिया पथरी गाल प्यार जी जाई रखी मां जन्नत जे दरवाज़न ते लिखल दिलबर जे दीदार जी बागन बुस्तानन में जी गुलन में गुल पवे गुलदार जी पन पन ते नाम पैगंबर जो जी चंद पवे चमकार जी मलाइकन का मात मदावी मिठे ते मुख्तियार जी बिन कुलन नाम कुरैशी के आदम के खबर मिली ने सरार जी ज़ाहिर सुद ज़बूर में दिनी दाऊद ते दिलदार जी तौहीद सागर तौरात में दिनी मूसा खबर महदार जी अंजील में ईसा से ॾिठी ते उम्मत जे आधार जी फरमायो फुरकान में या पथरी गाल पकदार जी जमण खां बग मौजदा ते जाम जाम जवां कोहर जी गुफ्तार जी सुभान अल्लाह
नबी जे शान जी खबर पर जमण खां अॻु जी केड़ी उन वक्त में यमन जे बादशाह काबो ठाहिण जो इरादो कयो पंहिंजो हाथियुनि जो लश्कर वठी ऐं जंहिंजो क़ुरान में ज़िक्र आहे ऐं गस में आयो आहे उहे हाथी उते बीह रहिया आहिनि नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॾाढो उन खे गस में गॾियो आहे गौर करे ॻाल्हि ॿुधो मोहम्मद जे शान जी ख़बर ॼमण खां अॻु सुभान अल्लाह कहिड़ियूं ख़ुशियूं पियूं अचनि कहिड़ियूं ख़बरूं पियूं हलनि ॼमण खां अॻु मौजदा जाम जाम चवां कोहर जी गुफ़्तार जी हो यहूदी हिकिड़ो यमन में ॿुधो ख़बर ते ख्वार जी अबरो नाते इब्लीस जो तड़िल पियो तकरार जी काबो ॿुधो काफ़र करे पियो अंदर में आज़ार जी जे भिको भञा बैतुल्लाह जो नियत थी नाकार जी वठी लश्कर वेरी हलियो तयारी कई त्योहार जी मुनकर आयो मके खां ॿाहिरां आई जॾहिं कल्ह पई कुफार जी माण्हू मोकिली कुरैशन ॾांहुं लिखी ख़ासि ख़बर चार जी मूंसां लश्कर मौजूद सॼी 60,000 जी माण्हुनि सां मुंहिंजो मतिलबु न आहे मूंखे दुश्मनी तार जी ऐं बना डांस बैतुल्लाह जी न कजा इनकार जी निकिरी आयो हज़रत अब्दुल मुतलब जे वटि पूजी हुई दरबार जी सो ॾाढो मुराबर रसूल जो पीड़ी भले पगदार जी हां हिकु जवाब न दफ़ा मसा रखी तो कल तबार जी कादर निकाह पाने काबे जो ई पाक जाय परवरदिगार जी हितां मलून मोती वञे पोइ ते हिते ॾेई सख़्त हुकूमत रब सरकार जी कहिड़ियूं ख़बरूं पिया हलनि सुभान अल्लाह मलून मोटी वञे पोइ ते हिते ॾेई सख़्त हुकूमत रब सरकार जी काफ़र काईंदे आयो काबे ॾाया बदनियत बि बदकार जी मस्त हाथी गॾवा मरवान सां बि लहरजनी जे ललकार जी जॾहिं हाथी ॾिठो हज़रत अब्दुल मुतलब खे ॾिठो निशानी निराड़ जी जंहिंमें हो नूर पाक पैगंबर जो तजलीवी तजलार जी हाथी क्रीटा कदमन ते जिन कान न कढी स्वार जी हथ जमियो था पेर चुमन ख़ुशी कन ठीकार जी उते चयो अब्दुल मुतलब खे आदि करे इन ते लार जी तो मजा पैगंबर थींदो पैदा असांखे बू अचे पई बहार जी असांजा बि सलाम चौजे ते सरदार खे हयाती हुजे हमवार जी अल्लाह उहे हाथी जिन नबी जो शान सुञातो नूर सुञातो ऐं कहिड़ियूं पार्टूं पिया कनि कहिड़ा पैगाम पिया ॾियनि कहिड़ा सलाम पिया ॾियनि कहिड़ा अहवाल पिया ॾियनि छा पिया चवनि नबी जे ॾाॾे खे कहिड़ी ख़बर पिया ॿुधाइनि उन संदन स्वान खे केराए खणी ज़मीन ते आहियूं तेसीं अलाह साईं हिकिड़ो पखियुनि जो टोलो मारे जेके दौलत में पखियूं खणी उन लश्कर असांजा बि सलाम चौजे उन सरदार खे हयाती हुजे हमवार जी सिकूं था सरदार ने असांखे यादि करी ने यार जी अबरे न्यारो अब्दुल मुतलब ॾाढा शरदीन दीदार जी भली तिकरी पियो पट ते पियो उते हरू भरू हुडकार जी लॻिस मोर ज़बान खे जी ॿुॾो करे बकार जी साहू कॾहिं बि तो कॾा मौत पार पटी मुर्दार जी आगे अबाबील मोकिलिया जी मथां पखियुनि जंग कई पुलतार जी चांहि पाणी टोंबन में जी करे बीठा कतार जी सेस जूं आयूं स्वारन खे युक्तियूं ते सभु आरो पार जी जिन मारे लश्कर मात कयो मथी वारो वार जी व अरसल अलैहिम तैरन अबाबील आई आयत ने इज़हार जी कुदरत बचायो काबे खे ॾिस निशानी निर्वार जी मिलो शान मीर मोहम्मद के वही पे कौने बदकार जी पढ़ो सब सलवातुल सरदार ते हिक हिक लख हजार जी दीदो जन्नत वठाए जमाली जे ऊपर दिल पेनार जी